हेलो फ्रेंड्स। ओटीटी पेपर टू जो मैंने देथिले आमे तार कंप्लीट एनालिसिस कर देथिले तार चैनल रे अपलोड हे छी आपण माने जाईकी पेपर टू जो मैंने देथिले तार आंसर के आपण जाईकी चेक कर देबे। एबे चलंतु आपण जो माने पेपर 1 देथिले पेपर 1 रो 100% एक्यूरेट आंसर के आमे चलंतु डिस्कस करिवा। तो वीडियो को लास्ट पर्यंत देखिए जहाँद्वारा कि आपण फुल आंसर की पाई पारिबे। आ जदि चैनल को नुआ अछंती ताहले भी सब्सक्राइब करके लाइक बटन को प्रेस कर देबे। ठीक अछि फ्रेंड्स। फास्ट आमे मु करूसी जोटा देखंतु ये हला सेट डी आपण आपनकर सेट या हिसाब रे मैचिंग कर नेबे से नंबर हिसाब रे। आमे फास्ट देखंतु सीडीपी पोर्शन को फास्ट करबा तापर आमे आकु फास्ट देखंतु व्हिच वन इज हेल्पफुल इन डेवलपिंग क्रिएटिविटी। क्रिएटिविटी डेवलप करबा पय कोटा हेल्पफुल कहिछि। राइटिंग ए सेंटेंस 10 टाइम्स केबे भी नुहे। डूइंग 10 एडिशन क्रिएटिविटी केबे नुहे। कंटिन्यूइंग द अल्फाबेट इन सेंटेंस नुहे। ऑप्शन डी इज वेयर करेक्ट आंसर। राइटिंग डिफरेंट यूजेस ऑफ ए पीस ऑफ पेपर। ठीक अछि। ऑप्शन क्वेश्चन 2 चलंतु। अकॉर्डिंग टू अल्बर्ट बांद्रा बांद्रा देखि माने से कहार जनक ना ऑब्जर्वेशनल लर्निंग रो जनक हले अल्बर्ट बांद्रा। ठीक अछि। 2 रहि जिवो ऑप्शन बी। 3 देखंतु। व्हिच ऑफ द फॉलोइंग क्लासरूम प्रैक्टिसेस बेस्ट प्रमोट्स इंक्लूसिव एजुकेशन। इंक्लूसिव एजुकेशन माने जोठी समस्त मिसिकी गोटे क्लासरूम रे पढिबे। ठीक अछि। कोटा अछन देखंतु ऑप्शन टीचिंग ऑल लर्नर्स एज पर देयर नीड्स। ठीक अछि। सेम टीचिंग फॉर एवरीवन केबे भी नुहे। टीचिंग फॉर हाई अचीवर्स केबे भी नुहे। टीचिंग सम स्टूडेंट्स सेपरेटली। सेपरेटली मान तो ये कोन हेला ये होला हमर सेपरेशन और इंटीग्रेशन जोटा ना। ठीक अछि। तो एटा कोन हे जिवो ना टीचिंग ऑल लर्नर्स एज पर देयर नीड्स। ऑप्शन ए इज वेयर ठीक ठीक आंसर। ठीक अछि। देन देखंतु देन क्वेश्चन फॉर देखंतु हाउ कैन ए टीचर एड्रेस इंडिविजुअल डिफरेंस इन द क्लासरूम। इंडिविजुअल डिफरेंस केमिति एड्रेस करिवो टीचर क्लासरूम रे। टीचिंग सेम टीचिंग असेसमेंट नाही। ग्रुप स्टूडेंट्स बाय मार्क्स केबे नुहे। फोकस ओनली ऑन नेगेटिव वर्ड केबे भी नुहे। यूज वैरायटी टीचिंग मेथड्स। ठीक अछि। ऑप्शन डी इज वेयर करेक्ट आंसर। 5 देखंतु व्हिच ऑफ द फॉलोइंग मटेरियल इज ऑडियो विजुअल इन नेचर। ऑडियो विजुअल माने देखि भी पारुथबा ताकू सुनि पारथो कि ऑप्शन सी टेलीविजन। Which types of evaluation is specially used by a teacher to identify the learning gaps। देखो तो learning gaps कहिछि and difficulty of assess of a student to provide remedial situation। कोडा भितर obviously diagnosis आमे करंती ना learning gap को जानिबा पय स्टूडेंट रो। ये वाला क्वेश्चन 6। देन देखो तो 7 which is not an assessment tool। assessment tool देखो तो चेकलिस्ट रेटिंग स्केल रुब्रिक्स एला assessment tool। साथ देखो तो सी प्रोग्रेस कार्ड गोटे assessment tool नुह। ठीक अछि। क्वेश्चन 8 देखो तो व्हाट टाइप ऑफ असेसमेंट इज द एंट्रेंस टेस्ट। जो सब एंट्रेंस आपन को होची सिटी एंट्रेंस हेगला बीडी एंट्रेंस हेगला सब कोन गोटे प्लेसमेंट ना प्लेसमेंट इवैल्यूएशन तक हमें कहू 8 रो हेगला आपन को डी। ठीक अछि। नेक्स्ट चलंतु व्हिच इज नॉट ए रिकॉग्निशन टाइप टेस्ट। रिकॉग्निशन टाइप टेस्ट कोटा न देखो तो क्वेश्चन 9 रो आपन को डी। देखो तो 9 व्हिच वन इज नॉट रिलेटेड कहछि। देखो तो नॉट रिलेटेड टू कॉम्पिटेंसी बेस्ड टीचिंग लर्निंग। 10 नंबर देखो तो हे जिवो ए लेसन इज डिवाइडेड इनटू स्मॉलर यूनिट्स। competency are arranged serially। teaching learning of all competencies done simultaneously। ठीक अछि। देन 11 नंबर चलंतु the information about what a learner can do in future could be known from which types of test। 11 नंबर देखो तो हे जिवो aptitude टेस्ट करा जाय। ठीक अछि। बी। 12 नंबर देखंतु what type of questions should the teacher ask to identify creative children। क्रिएटिविटी केते बेले शो होबो जते बेले ओपोनेंटेड क्वेश्चन थिबो। ठीक अछि। सेता निज हिसाब निजे कहि परिबो। 13 नंबर देखंतु which factor mainly refers to genetic trait। genetic माने कोन हेरिडिटी। दीटा जिंस कैरेक्टर को गुटे छुआरो अफेक्ट करे हेरिडिटी आ गुटे हला एनवायरनमेंट। जेनेटिक से भीतर को उठा हेरिडिटी। ऑप्शन सी ही जो करेक्ट आंसर। नेक्स्ट देखंतु 14 नंबर सीडब्ल्यूएसएन चिल्ड्रेन विथ स्पेशल नीड्स। ठीक अछि। जो माने डिसेबल चिल्ड्रेन किमा जो माने स्पेशल अटेंशन ड्रॉ करन माने को सीडब्ल्यूएसएन कहै छै। देन चलंतु क्वेश्चन 15 देखंतु
which of the following is the most important features of formative assessment? formative माने assessment for learning ना, assessment for माने continuous जोटा में feedback दे पारुथबा, ठीक अछि। ऑप्शन बी, तो 15 रही गला कोन, ऑप्शन बी, ठीक अछि। नेक्स्ट चलंतु 16 नंबर देखंतु, in what type of questions the possibility of guessing is the least कहछि देखंतु, कोठी गेस टा लिस्ट आपण लिस्ट अनुमान आपण करि पारुथबे, सिंगल सेंटेंस रे ना, ठीक अछि। yes no multiple मैचिंग रे आपण बहुत गेट टाइप रो गेस करि पारिबे, किंतु सिंगल सेंटेंस रे कोन गेस करिवे। which is not relate to the learner center education, कोटा learner center ए भितरु नुहे बोली कहिछि देखंतु। टीचर फैसिलिटेटर आक्ट्स करिवो से तो लर्नर सेंटर हे गला। टीचर टीचर्स थ्रू डेमोन्स्ट्रेशन हे गला, ये टीचर सेंटर, ठीक अछि। तो ऑप्शन बी हे जिवो करेक्ट आंसर। देन चलंतु 18 नंबर देखंतु, in which education system both regular and resource teacher impart teaching, तो रिसोर्स टीचर आ रेगुलर टीचर दी जन जाक थबे, एटा कोडा इंक्लूसिव एजुकेशन, ठीक अछि, समावेशी शिक्षा। 19 देखंतु, कंटीन्यूअस एंड कॉम्प्रिहेंसिव असेसमेंट मींस सीसी जोटा सीसीए एबे होची रेगुलर, सेठी हमें कोन करूची ना चाइल्ड रो स्कोलास्टिक आ नॉन स्कोलास्टिक और को स्कोलास्टिक सॉरी दीटा को हमें असेसमेंट करूछु, माने तार करिकुलर पार्ट भी असेसमेंट होची, एक्स्ट्रा करिकुलर पार्ट भी असेसमेंट होची। तो ऑप्शन हे गला यार सी हेला। 20 नंबर देखंतु, 19 रो वाला सी, 20 नंबर देखंतु, which of the following is established for the education of girls of socially and economically disadvantaged group under समग्र शिक्षा, एटा केजीबीबी हैला, कस्तूरबा गर्ल जो बालिका विद्यालय अछि सेटा केजीबीबी, ठीक अछि। नेक्स्ट चलंतु 21 नंबर देखंतु, 21 देखंतु, ग्रोथ और डेवलपमेंट रो क्वेश्चंस कहिछि, ग्रोथ स्टार्ट्स फ्रॉम व्हिच स्टेज, पोस्ट नाटल, ठीक अछि, पोस्ट नाटल स्टेज रु ग्रोथ स्टार्ट होछि। व्हिच प्रिंसिपल इज नॉट देखंतु, व्हिच प्रिंसिपल इज नॉट एसोसिएटेड विथ ग्रोथ एंड डेवलपमेंट, एटा प्रिंसिपल ऑफ सेग्रीगेशन हबो, ठीक अछि। ऑप्शन 22 देखंतु। 23 देखंतु, a child refuses to follow rules while playing games with peers but gradually learns cooperation, this change indicates development in 23 देखंतु ए जिवो, a child refuses to follow rules से रिफ्यूज करूची बा मना करूची फॉलो करबा को while playing games with peers, सांग मान सहित खेल ପାଇଁ, ठीक अछि, बट ग्रेजुअली लर्न्स कोऑपरेशन, से धीरे धीरे कोऑपरेशन जानुची, दिस चेंज कोन होय तार इमोशनल स्टेबिलिटी होची कि मोरल स्टेबिलिटी होची, सोशल मैच्योरिटी होची कि से कॉग्निटिव हेजी तार सोशल मैच्योरिटी हेची, ठीक है। नेक्स्ट चलंतु, ए टीचर वांट्स टू प्रमोट हायर ऑर्डर थिंकिंग अमंग स्टूडेंट्स, ठीक अछि, हॉट HOT हॉट जहाँ हमें को हाई ऑर्डर थिंकिंग स्किल, which strategy of the following is most effective, most ए भितर कोटा इफेक्टिव हो बोली कहि, गिविंग रिपीटेड प्रैक्टिस एक्सरसाइजेस दबा नाही, एनकरेजिंग मेमोराइजेशन करिबा नाही, आस्किंग स्टूडेंट्स टू एक्सप्लेन, ठीक अछि, 26 रहि जबो डी, एक्सप्लेन करबा ପାଇଁ स्टूडेंट को हमें आस्क करिबा। नेक्स्ट देखंतु 28 देखंतु, टीचर allow students to ask questions, solve questions, explore ideas and collaborate while learning, which role does the teacher play in this classroom, कोन करजंती टीचर एठी देखंतु, क्वेश्चन पचारिबा को कहउजंती, आइडिया एक्सप्लोर करबा को कहउजंती, कोलैबोरेशन करबा, त माने एठी टीचर गोटे फैसिलिटेटर हिसाब रे काम करजंती, ठीक अछि। 28 रहि जिवो बी, जोरा को हम स्टूडेंट सेंटर लर्निंग बोली कहउजंती। 29 देखंतु, व्हिच स्ट्रेटजी इज मोस्ट इफेक्टिव फॉर मल्टीग्रेड टीचिंग, मल्टीग्रेड टीचिंग पई कोटा बेसी इफेक्टिव देखंतु 29 रे जिवो, 29 रे देखंतु हे जिवो ना ऑप्शन बी हे जिवो, यूजिंग ग्रुप वर्क्स एंड पीयर स्ट्रेटजी हमें जदी फॉलो करबा ताहले मल्टीग्रेड टीचिंग हमें करि परिबा, ठीक अछि। देन 30 देखंतु, व्हिच टाइप ऑफ टीचिंग मटेरियल इन्वॉल्व्स द यूज ऑफ पिक्चर्स एंड चार्ट्स टू एक्सप्लेन ए टॉपिक इन द क्लासरूम, देखिबा माने कोडा ऑडिटरी केबे भी नो, विजुअल ऑडिटरी नो, एक्टिविटी नो, विजुअल सी, ठीक अछि। तो 30 25 को हम छाड़ दिथिले देखंतु, व्हिच साइकोलॉजिस्ट प्रपोज द स्टेज ऑफ कॉग्निटिव डेवलपमेंट, कॉग्निटिव डेवलपमेंट किए करिथिले ना जीन पियाजे करिथिले, ठीक अछि।
ଦେଖନ୍ତୁ a student is struggling to solve a mathematics problem, the teacher provides a hint ଦେଲା ମାନେ କଣ ରେଜୋନାନ୍ସ ସଲ୍ୟୁସନ ତ ସ୍କାଫୋଲ୍ଡିଂ ନା टेम्पोरारी सपोर्ट जोटा ଆମେ କହୁ ସେଟା ହେଲା ସ୍କାଫୋଲ୍ଡିଂ 27 ଦେଖନ୍ତୁ at which stage of development a child's thinking process is self center କୋଉଟା ବୋଲି କହିଛି 27 ଏଟା ପ୍ରି ଚାଇଲ୍ଡହୁଡ ଠିକ ଅଛି ଦେନ୍ ପାସେଜ ଆପଣ 31 ରୁ ଅଛି ତାକୁ ଆପଣ ନିଜେ ଦେଖିଦେବେ फ्रेंड्स ଠିକ ଅଛି 31 32 33 34 35 ତ ଦେଇଛି କବାଡି କି ପ୍ରକାର ଖେଳ ଏ ତ କରିପାରିବେ ଆପଣ ଆରାମ ସେ ଶାରୀରିକ ଖେଳ ତ ଏଇ ଟାଇପ ର ଦେଇଛି ଓଡିଆକୁ ଆପଣ ଦେଖିଦେବେ 36 ରୁ ଆମେ 36 ଦେଖନ୍ତୁ ଶ୍ରୁଅନ କେଉଁ କୃଦନ୍ତ ପଦଟି ନିଷ୍ପନ୍ନ ହବ ବୋଲି କହିଛି 36 ଦେଖୁ ହେଇଯିବ ବି ଠିକ ଅଛି ଦେନ୍ 37 ଦେଖନ୍ତୁ କେଉଁଟି ହାତୀର ପ୍ରତିଶବ୍ଦ ନୁହେଁ କହିଛି 37 ହେଇଯିବ ବି ଠିକ ଅଛି 38 ମାତୃଭାଷାରେ ଅତିରିକ୍ତ ସାହିତ୍ୟ ଶିକ୍ଷାଦାନ କାହିଁକି ଆବଶ୍ୟକ 38 ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ ଏ ଠିକ ଅଛି ମୁଁ ଆନ୍ସର କହିଦଉଛି ଆପଣ ମାନେ ଚେକ୍ କରିଦେବେ ଆପଣଙ୍କ ସହିତ 39 ଦେଖନ୍ତୁ 39 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ବି ଦେନ୍ 40 ଦେଖନ୍ତୁ ନିମ୍ନତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ବିଶେଷ୍ୟ ପଦ ନୁହେଁ କହିଛି 40 ରହିଯିବ ବି 41 ଦେଖନ୍ତୁ 41 କେଉଁ ପଦ୍ଧତି ଅନୁସାରେ ଅକ୍ଷର ଗୁଡ଼ିକୁ କ୍ରମାନୁସାରେ ପଢିବା ପାଇଁ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଏ 41 ରେ ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ବି ଠିକ ଅଛି 42 ଦେଖନ୍ତୁ ଏଠି କଟି ଯାଇଛି 42 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ସି ଠିକ ଅଛି 43 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ବି ଦେନ୍ 44 ଆପଣଙ୍କର ଦେଖନ୍ତୁ ଆପଣ ମ୍ୟାଚ୍ କରିଦେବେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖିକି ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ସି ଠିକ ଅଛି ଦେନ୍ ଦେଖନ୍ତୁ 45 ଯିବ 46 बी 47 डी 48 ए 48 ए ଦେଖିଦେବେ ଠିକ ଅଛି 49 ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଏଥିରେ ଥିବା ପ୍ରତି ଉପସର୍ଗଟି କେଉଁ ଅର୍ଥରେ ବ୍ୟବହୃତ ହେଇଛି 49 ଦେଖନ୍ତୁ ଏ ସାଦୃଶ୍ୟ ଅର୍ଥରେ ବ୍ୟବହୃତ ହୋଇଛି ଠିକ ଅଛି 50 ଦେଖନ୍ତୁ ପୋର୍ଟଫୋଲିଓ ମୂଲ୍ୟାଙ୍କନ କି ପ୍ରକାର ମୂଲ୍ୟାଙ୍କନ ପୋର୍ଟଫୋଲିଓ ଯୋଉ ଆସେସମେଣ୍ଟ ଷ୍ଟ୍ରାଟେଜି ଅଛି ସେଟା କେଉଁ ଟାଇପ ର ବୋଲି କହିଛି 50 ର ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ଏ ସମନ୍ୱୟ କ୍ଷମତା ଠିକ ଅଛି ଦେନ୍ 51 ଦେଖନ୍ତୁ ସର୍ବେ ହୋଇଣ ଏକମୁଖ ଡାକିଲେ ନାରାୟଣ ରଖ ରେଖାଙ୍କିତ ଅଂଶଟି କେଉଁ ଶବ୍ଦ ସର୍ବେ ଏଠି କେଉଁ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ ବୋଲି କହିଛି 51 ର ବି ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ବିଶେଷଣ ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ 52 ଦେନ୍ ଦେଖନ୍ତୁ 52 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ସି ଛାତି କି ପଥର କରିବା ମାନେ କଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବା 53 ଦେଖନ୍ତୁ ସାଧାରଣତଃ ମାତୃଭାଷା କାହାକୁ କୁହାଯାଏ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକେ ବ୍ୟବହାର କରୁଥିବା ଭାଷା ଠିକ ଅଛି 53 ର ଏ ଦେନ୍ 54 ଦେଖନ୍ତୁ ବୋଧ ଶକ୍ତିର ବିକାଶ ପାଇଁ ଯୋଉ ପଠନ କରାଯାଏ ଯୋଉ ଆମର ଦୁଇଟା ରିଡିଂ ଥିଲା ଇଣ୍ଟେନ୍ସିଭ ଆଉ ଏକ୍ସଟେନ୍ସିଭ ରିଡିଂ ଦେଖନ୍ତୁ 54 ରେ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ତ 54 ରେ ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର ବି ତାତ୍ତ୍ୱିକ ପଠନ କରାଯାଏ ବୋଧ ଶକ୍ତିର ବିକାଶ ପାଇଁ ଠିକ ଅଛି ଦେନ୍ 55 ଦେଖନ୍ତୁ 55 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ଏ ପରମ ଦୟାଳୁ ଠିକ ଅଛି ଏ ୟାକୁ ଆପଣ ନିଜେ ପଦ୍ୟାଂଶଟିକୁ ଆପଣ ନିଜେ ଦେଖିଦେବେ ଏ 57 58 59 60 ଯାଏ ଦେଇଛି ଆପଣଙ୍କର ଠିକ ଅଛି ଇଂଲିଶ ଦେଖନ୍ତୁ ଦେନ୍ ଆଇ ଆମ୍ ସୋ ଟାୟାର୍ଡ ଡେସ୍ ଟୁ ବେଡ୍ ଫର୍ ଏ ରେଷ୍ଟ ଏଠି ହଉଯିବ ସାଲ୍ ଗୋ ଠିକ ଅଛି 62 ଦେଖନ୍ତୁ lots of information on war days available on TV 62 ହେଇଛି ଆପଣଙ୍କର ସି are available on TV ଠିକ ଅଛି then 63 ଦେଖନ୍ତୁ he was the kite days in the sky 63 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ସି ଠିକ ଅଛି then 64 ଦେଖନ୍ତୁ he say a dash boy କଣ ଅଛି ନା handsome he said as a handsome tall dark boy ଠିକ ଅଛି 64 ଗଲେ 65 then ଦେଖନ୍ତୁ I have been living in Rourkela days 1999 65 ରେ ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ since ଠିକ ଅଛି 66 ଦେଖନ୍ତୁ the campaign is intended dash educate the public to respect the environment 66 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ C2
66 ର ସି। ଦେନ୍ ଦେଖନ୍ତୁ then 67 ଦେଖନ୍ତୁ I feel that people present here are disappointed ନା disappoint ହେଇଗଲା ବୋଲି ସେ କୁହନ୍ତି ସେ disappoint ହେଇଗଲା ଠିକ ଅଛି 67 ର ଆପଣଙ୍କ ହେଇଗଲା ସି। then 68 ଦେଖନ୍ତୁ the manager and the orator କଣ ଅଛି operator days invited to the function 68 ର ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ହେଇଯିବ was single verb ଲାଗିବ single subject ପାଖରେ single verb ନା 68 ର a ଠିକ ଅଛି। then 69 ଦେଖନ୍ତୁ Mohit days one student of the year award last year मोहित जने सिंगुलर सेंटेंस सिंगुलर सब्जेक्ट अछि ना तो 69 रे कोन हेजिवो ना 69 रे आपन को रहिजिवो सी हैज ओन ठीक अछि। देन देखो तो 70 रो देखो तो स्मोकिंग इन पब्लिक प्लेस इज प्रोहिबिटेड द अंडरलाइन वर्ड इन द सेंटेंस इज स्मोकिंग टा एठी कोन बोली कहि जी देखो तो 70 रे आपन को सी एडजेक्टिव ठीक अछि। देन देखो तो 71 देखो तो English is considered to be a window to the world in educational policy because 71 ରେ ଆପଣଙ୍କ ହେଇଯିବ C it provides access to modern knowledge in science and technology and medicine ठीक ଅଛି option C is the correct answer। then 72 ଦେଖନ୍ତୁ learners use note taking skills mainly at the time of note କେତେବେଳେ ଆପଣ ଲେଖନ୍ତି ଯେତେବେଳେ ଶୁଣୁଥାନ୍ତି କିଛି ନା listening to something 72 ରେ ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା B clear। next ଚାଲନ୍ତୁ 73 ଦେଖନ୍ତୁ next ଦେଖନ୍ତୁ all the numbers on a 4 line handwriting paper जो आपण हस्ताक्षर लेखुଥିଲେ ना छुआ बेले केमति लेखुଥିଲେ 1 2 3 4 चारिटा थिला ना तो चारिटा लेखा थिला सेठी कहिछि कि are the all the numbers on a 4 line handwriting papers are written in कोठी हम लेखत ए तळटा को आपण छाडी दियंती ना ऊपर तीनटा लाइन रे आपण लेखंती ठीक है कि नहीं ऊपर तीनटा लाइन रे आपण लेखंती तो 73 रो हेगला ठीक है। then 74 देखो dialogue is useful for developing competence in 74 रो हेगला आपनकर 74 देखो dialogue is useful for developing competence in ये जो ऑप्शन आपनकर D listening and speaking ठीक अछि 74 रो आपनकर हेगला D। then 75 देखंतु which letter in the word climb is not pronounced तो ये आपनकर देखो 75 रो आपनकर हे जिवो C climb ठीक अछि B C। next देखंतु which are considered to be the secondary skills in a language देखंतु language रो चारिटा स्किल जो थिला L S R W ना चारिटा ए भितर secondary skill कोटा कहै रीडिंग आउ राइटिंग ठीक अछि secondary कोटा रीडिंग आउ राइटिंग को हम secondary skill बोली कहू ठीक अछि। then 77 रो देखंतु the teacher asks learners to rearrange the jumbled letters to find meaningful one example देखंतु देछि Neplic, ifs, OKBO, etc. The purpose of this task is to test the day skills of the learners. को स्किल टेस्ट ପାଇଁ ଦେଇଛି ନା ଇଏ ଆପଣଙ୍କର ଇଏ ଆପଣଙ୍କର ଦେଇଛି ସ୍ପେଲିଂ ସ୍କିଲ୍ସ ପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଦେଇଛି ଅପସନ ଏ ଠିକ ଅଛି। ନେକ୍ସଟ ଦେଖନ୍ତୁ 78 which of the following is related to the skill of writing ରାଇଟିଂ କୋଉଟା ବି ଦେଖନ୍ତୁ ସ୍କାନିଂ କରିବା ଫନିଂ ଆଇ ହାବିଟ ଏ ସବୁ ନୁହଁ ସ୍ପେସ୍ ଆମେ ଯୋଉ ସ୍ପେସ୍ ଦିଅନ୍ତି ଲେଖିଲା ବେଳକୁ ଯେମିତି ଦେଖନ୍ତୁ ଦିସ୍ ଲେଖା ହେଇଛି ପୋଷ୍ଟ ଲେଖା ହେଇଛି ମଝିରେ ସ୍ପେସ୍ ଅଛି ସେଟା ହେଲା ରାଇଟିଂ ଠିକ ଅଛି ତ 78 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା B। then 79 ଦେଖନ୍ତୁ ରିଡିଂ ଷ୍ଟୋରିଜ ନୋଭେଲ୍ସ ପ୍ଲେଜ ଫ୍ୟାସିଲିଟେଟ୍ସ ଡେଟ୍ସ ରିଡିଂ ଆପଣ ଯୋଉ ଆନନ୍ଦ ପାଇଁ ଯୋଉଟା ପଢନ୍ତି ବୋଲି କହିଛି ସେଟା କଣ ଏକ୍ସଟେନ୍ସିଭ ରିଡିଂ ନା ବ୍ୟାପକ ପଠନ ठीक है। then 80 number देखंतु collecting and ordering ideas drafting and editing along with revising are the important steps of 80 number देखंतु आपन writing D ठीक अछि। then passage आपन निजे देखि देबे फिर मैं कहि दउची 81 रो आपन कर 81 this passage is about देखंतु 81 रो आपन कर B हे जिवो 82 आपन कर A हे जिवो then 83 देखंतु आपनकर हे जिवो A 84 आपनकर हे जिवो D 85 आपनकर हबो B 6 आपनकर C अल्फ्रेड नोबेल ठीक अछि 87 देखंतु
The Nobel Prize is not awarded for any contribution in the field of 87 ରହିବ D mathematics 88 ର ଦେଖନ୍ତୁ A 89 ର ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ A 90 ର ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର D ଠିକ ଅଛି ଦେନ୍ ଦେଖନ୍ତୁ ତ ଇଏ ଥିଲା ଟୋଟାଲ ଆପଣଙ୍କର ଇଂଲିଶ ତ ଇଂଲିଶରେ ଆପଣଙ୍କର କେତେ ରହିଲା ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବେ ୟାର ମୁଁ ଆନ୍ସର କହିଦେବି ଆପଣ ଆପଣଙ୍କ ସହିତ ମ୍ୟାଚ୍ କରିଦେବେ ଠିକ ଅଛି 91 B 92 is B then 93 is C then 94 ଦେଖନ୍ତୁ A then 95 ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର 115 degree B then 96 ଦେଖନ୍ତୁ 96 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ ଦେଖନ୍ତୁ C 70 ଠିକ ଅଛି then 97 ଦେଖନ୍ତୁ 97 ହେଇଯିବ D then 98 ଦେଖନ୍ତୁ 98 ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ C ଠିକ ଅଛି then ଦେଖନ୍ତୁ 99 ଦେଖନ୍ତୁ 99 ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର B then 100 ଦେଖନ୍ତୁ 100 ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର B mathematics teachings which method represents ଦେଖନ୍ତୁ unknown to known ତା ମାନେ deductive ଠିକ ଅଛି ତ 100 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା B ଠିକ ଅଛି ନେକ୍ସଟ ଚାଲନ୍ତୁ 101 ଦେଖନ୍ତୁ if a student can show the difference between proper and improper fraction then which objective of mathematics teaching is being fulfilled 101 ରେ ଆପଣ କହିଯିବ cognitive ଠିକ ଅଛି which mathematician said abstraction is the soul of mathematics but it is useful only if it encompasses a greater number of specific situations 102 ରେ ଆପଣ କହିଯିବ B ଠିକ ଅଛି ଜର୍ଜ ପଲିଆ then ଦେଖନ୍ତୁ 103 ରେ ଦେଖନ୍ତୁ write 3 numbers those SCP 7 what type of question is this 103 ରେ ଆପଣ କହିଯିବ A ଠିକ ଅଛି 104 ର ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ in triangle ABC measurement of angle BAC is equal to 60 degree ABC 70 degree then generally which method we use to find the triangle ACB এটা কোন মেথড ହେଇଗଲା এই যে ଆପଣଙ୍କର 104 ର ହେଇଯିବ B ঠিক ଅଛି deductive method who among the following is a prominent proponent of the radial constructivity କିଏ von Grashofer ଯଦି 105 ର ହେଇଗଲା ଆପଣଙ୍କର D von Grashofer ହେଇଗଲେ ଆପଣ radial constructivity नेक्स्ट चलते देखिबा 106 को how should the mathematics teaching progress be so that the students learning experience become enjoyable 106 रे देखंतु 106 आपनकर B ही जो if the tasks are devoid of novelty and variety ठीक अछि B then 107 देखंतु which objectives of mathematics teaching is achieved by illustrating supplementary angle with an example 107 रे आपन ही जो B ठीक अछि 108 ଦେଖନ୍ତୁ which one is not related to the nature of mathematics 108 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ C expanded expression ଠିକ ଅଛି then 109 ଦେଖନ୍ତୁ at which period of cognitive development the children become familiar with the change of mathematics operations 109 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ C concrete operation ଠିକ ଅଛି 110 ଦେଖନ୍ତୁ how many lines of symmetry an equilateral triangle has 110 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ D 0 ठीक है which number will lie in place of star in the sequence 111 देखो आप सम करेंगे B 90 then 112 देखंतु ये हिजो आपनकर C हिजो 112 रो then 113 देखंतु a number becomes 135 after 50% increase what is the 20% of that original number कहिछि 113 रो हिजो आपनकर C then ଦେଖନ୍ତୁ 114 ଦେଖନ୍ତୁ 114 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ A 115 ର ଆପଣଙ୍କର ହେଇଯିବ C 116 ର ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ ଆପଣଙ୍କର A ଠିକ ଅଛି
देन देखंतु 116 गला 117 देन देखंतु 170 रो आपनकर हे जिवो बी ठीक अछि देन 118 देखंतु 118 रो आपनकर हे जिवो बी 119 देखंतु 190 रो आपनकर हे जिवो सी देन 120 देखंतु 120 आपनकर हे जिवो बी ठीक अछि देन देखंतु चलंतु साइंस पार्ट्स हमें करबा फ्रेंड साइंस रो बहुत गुडे क्वेश्चंस कटि जाईची पीडीएफ रे तो मु ताको नेक्स्ट आ गुटे सेट रो देखै देबी देखंतु 128 रू करबा देखंतु आपण 128 रू ताको मैचिंग करे देबे व्हिच प्रॉपर्टी ऑफ मैटर ऑलवेज रिमेन्स कांस्टेंट ना मास ता सब जगह रे आपनकर कांस्टेंट हुई व्हाई डू यू सी सीजन्स ऑन अर्थ रे हमें सीजन्स कोन पाइ देखो तार रिवोल्यूशन पाइ हमें निज पाखरे से जो अर्थ टा घुरुची ता पाइ हमें कोन देखु थाउ ना दिन रात देखि थाउ सेबले सूर्य चारिपटे से तबले घुरुची सपोज इटा सन सूर्य चारिपटे घुरुची तबले हम कोन देखि थाउ ना सीजन देखि थाउ ठीक अछि नेक्स्ट देखंतु इन द फर्स्ट वीक ऑफ व्हिच मंथ वन महोत्सव इज सेलिब्रेटेड देखंतु एबे वन महोत्सव चालीस जेमते आज वन महोत्सव मुझे वीडियो टी बनउची 130 रो आपन कर होइछबो जुलाई ए ऑब्जेक्टिव्स ऑफ इंटीग्रेशन ऑफ साइंस एंड सोशल साइंस इन एनवायरमेंटल स्टडीज तो कोन तो तार होलिस्टिक अंडरस्टैंडिंग करबा पई 131 रो हिज आपन कर बी देन 132 देखंतु व्हिच ऑफ द फॉलोइंग इज नॉट द एम ऑफ टीचिंग एनवायरमेंटल स्टडीज एट प्राइमरी लेवल एक्सेस यूज ऑफ नेचुरल रिसोर्स के नेचुरल रिसोर्स को बेसी परिमाण यूज करबा पई हमें एनवायरमेंटल स्टडीज सिखेबा नाही ना ऑप्शन सी 133 देखंतु व्हिच ऑब्जेक्टिव्स ऑफ एनवायरमेंटल स्टडी हेल्प्स चिल्ड्रन कनेक्ट क्लासरूम लर्निंग विथ रियल लाइफ एक्सपीरियंशियल लर्निंग होगनी एक्सपीरियंशियल लर्निंग टा क्लासरूम लर्निंग सहित आउटसाइड को कोन कहूची ना लिंक करूची 133 रो सी हे गला करेक्ट आंसर 134 देखंतु द कांसेप्ट ऑफ इंडिपेंडेंस इन एनवायरनमेंट इज बेस्ट टॉट थ्रू केतले बेस्ट हो जब हमें फील्ड विजिट करिवा डायरेक्ट हमें रियल ग्राउंड फील्ड रे हमें ऑब्जर्वेशन करिवा 134 रो ए ठीक अछि नेक्स्ट चलंतु 135 देखंतु व्हिच असेसमेंट टूल हेल्प्स टू ट्रैक चाइल्ड्स प्रोग्रेस ओवर टाइम इन ईवीएस रे 135 रे देखंतु इज पोर्टफोलियो ठीक अछि 136 देखंतु the main purpose of diagnostic assessment in environmental studies diagnosis हमें कौन पे करता हूँ ना जानिबा पई identify students learning gaps and misconception ठीक अछि 36 रो हेगला आपनकर बी 37 देखंतु the best tool for assessing attitude and participation in activities of environmental studies is 137 रो आपनकर हेजबो सी ठीक अछि एटा हेजबो rubrics ठीक अछि यार करेक्ट आंसर हेजबो ऑप्शन सी then 138 देखंतु discussion method in uh, discussion method in environmental studies is important for memorization ପାଇଁ long answer लिखबा ପାଇଁ silent रखबा नाही sharing ideas and viewpoint option b then देखंतु project method के देले Kilpatrick देले नाही project method in environmental studies is based on the principle of project method learning by doing 139 रा अपन कहला c ठीक अछि then 140 देखंतु the overall aim of EVS teaching method is to develop आमे एनवायरमेंटल अवेयरनेस डेवलप करबा छुआ मानक क्षेत्र ठीक अछि 141 देखंतु व्हाई डू यू नीड लोकल सेल्फ गवर्नमेंट टू रूल करबा पई कंट्रोल करबा पई लॉ बने पई नै ऑप्शन बी हेगला करेक्ट आंसर ठीक अछि देन 142 देखंतु ए चाइल्ड लेबर केस इज रिपोर्टेड व्हिच इंस्टीट्यूशन एंसर जस्टिस 142 रा आपन कर हिजबो कोर्ट ठीक अछि सी why should court remain free from political pressure 143 देखंतु हिजबो to protect justice b which natural resource is renewable but exhaustible if misused 144 रा आपन कर हिजबो सेठी अछि फॉरेस्ट टा कोन हम रिन्यूएबल बट जदि हम ताको बेसी पर यूज करबा ताले कोन हेबो सेटा exhaustible हिजबो ठीक अछि 144 गला then 145 देखंतु the tropic of cancer does not pass through tropic of cancer को थ्रू दे ना ओडिसा थ्रू रे हमर जाई नाही 146 रा देखंतु if you intend to visit Port Blair during
your summer vacations, which one of the following union territory of India will to go? ତାମାନେ କହି ପଚାରିଛି ଡାଇରେକ୍ଟ କି ପୋର୍ଟ ବ୍ଲେୟର କାହାର ରାଜଧାନୀ 146 ଦେଖନ୍ତୁ ହେଇଯିବ ଲକ୍ଷଦ୍ୱୀପର। 147 ଦେଖନ୍ତୁ which slogan by Gandhi inspire people during Quiet India movement? ଭାରତ ଛାଡ ଆନ୍ଦୋଳନ ଟାଇମରେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ କେଉଁ ସ୍ଲୋଗାନଟି ଦେଇଥିଲେ? ଏ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱରାଜ ଇଜ ମାଇ ବାର୍ଥ ରାଇଟ୍, ଠିକ ଅଛି, ସ୍ୱରାଜ ମୋର ଜନ୍ମଗତ ଅଧିକାର ବୋଲି ଦେଇଥିଲେ। 148 ଦେଖନ୍ତୁ why is the ପାଇକ rebellion considered an early freedom struggle ବୋଲି ପାଇକ rebellion କୁ କଣ ପାଇଁ କୁହାଯାଏ? it opposes British economic policy, ଠିକ ଅଛି, B। then 149 ଦେଖନ୍ତୁ the salt satyagraha was strategically powerful because it united all classes to one everyday issue, ঠিক ଅଛି। 150 ଦେଖନ୍ତୁ how did Gandhian movements influence freedom struggle in Odisha? 150 ଆପଣଙ୍କର by linking regional protest to national goals, ঠিক ଅଛି। ତ ଇଏ ଥିଲା details 150 आंसर। तो ଆପଣ ଚେକ୍ କରିନେବେ ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ କେତେ ରହିଲା ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବେ, ଠିକ ଅଛି। ଭିଡ଼ିଓ ଯଦି ଭଲ ଲାଗିଛି ଲାଇକ୍ କରିକି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।